शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता री। एक समय री वार्ता है। बादशाह अकबर दिल्ली आपरी कचेड़ी रे मांई बैठा तो देख विचार कर, आ आकड़ाताड़ बड़ी भारी सभा जुड़ियोड़ी। ए सभा रे मांयने कवि गंग, बीरबल, तानसेन, मानसिंह, टोडरमल, ए आपने अब्दुल रहीम खामखाना, मुल्ला दो प्याजा, ए प्रमुख प्रमुख रतन विराजमान। बैठा और विचार कर। बादशाह अकबर देखन बोलिया, क्यों बीरबल, एक नगरी रे मांई ऐलान कराई दो आपणे के जहांपना ने कोई नई वार्ता सुणावे, जिको हजूर आला रे सुणना में नी आई, एड़ी कोई आ नवी वार्ता सुणावे, विने 5 सोवन री मोहरां मिले। आ ऐलान है जिको बादशाह अकबर बीरबल ने के और नौकरां द्वारा आदेश दिरा, पूरी दिल्ली नगरी रे मांयने ढिंढोरो पिटवाए। सावधान, सावधान, सुनो, सुनो। नगर में, बार में कोई विद्वान, कवि, छंद, दूहा, सुरटा सुणावण वाला हो तो म्हारी बात सुणो। बादशाह ऐलान करायो है के कोई नई बात आन सुणावे, विने 5 सोवन री मोहरां मिले, पण बात है जिको नई सुणावे तो हीज मिले। अब नगारा बजावे, सुणो, सुणो, और कोई नई वार्ता सुणावे, बिने बादशाह 5 सोना री मोहर इनाम रे मांई देवे। अब बादशाह अकबर जो ऐलान करियो, वा वार्ता पूरी दिल्ली नगर रे मांई पूगी और नेड़ा नेड़ा एरिया रे मांयने वार्ता पूगी। ए आगू आगे बात पहुंची, ज्यूं ही विद्वान, ब्राह्मण, पंडित, ए राव, भाट, ढोली, ढाढी, जाचक, जिका दूहा, छंद, कविता करे और ज्ञानी गुणी जो भी कोई जाणकार हा और वाने जिको बातां रो ध्यान हो, अनुभव हो, वे आपरे समय और टाइम निकाल, समय टाइम निकाल अन बादशाह कचेड़ी रे मांय हाजिर हुया। तो आपने अर्ज करा, कोई दो बात सुणावे, कोई तीन बात सुणावे, कोई पांच बात सुणावे। ज्यूं ही वार्ता सुणावे और बादशाह हुण के भाई आ म्हारे सुणियोड़ी, कोई नई बात सुणावो जिको सुणना में नी आई। अबे मुंडो उतार जाता रे और बादशाह बाने पुरस्कार इनाम नी देवे। यूं करता करता दिन बीतिया, हफ्ता बीतिया और माह बीतण लाग। बादशाह नित रोज दो घड़ी ताई ए नवी बात सुणनो कचेड़ी रे मांय आपरो कार्यक्रम राखियो। आ विद्वानां कनूं, जाचकां कनूं और अच्छा अच्छा जाणीकार कनूं वार्ता सुणे। पण वार्ता सुणे, पण सुणू री न बासा खबर के भाई आ बात तो मारे सुणियोड़ी। अगर आपने कोई वार्ता सुणाणी है तो नई बात सुणाओ, नवी बात सुणाओ जिकी मारे सुणना रे मांई नी आई। कई मोटा मोटा विद्वान, जाणकार, कविता, छंद, दूहा सुणावण आळा बादशाह री कचेड़ी रे मांई गया, हाजिर हुया और आपरी बुद्धि विवेक हूँ वार्ता बताई। पण जकी बात बादशाह अकबर ने सुणावता, बा बात सुणो रा न बादशाह कहतो के भाई आ सुणियोड़ी, कोई बीजी वार्ता सुणाओ। यूं करता करता महीना बीतिया, 2 महीना बीतिया, 4, 6, समय निकल बोखरियो। और केरी बातां नवी सुणी, जूनी सुणी, भूतकाल री बातां भी कई पुराणी सुणाई। पण बादशाह है जिको कोई बात माथे यस नी करियो के भाई आ मारे सुणियोड़ी नी। जकी कोई बात सुणे और सुणन बादशाह केवे के भाई ये बात सुणियोड़ी है, नी सुणियोड़ी हुवे, वा नवी बात सुणावो तो इनाम मिले। यूं करता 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 बीरबल रोजीना आप देखे। एन बीरबल मन में विचार करियो, कियो जहांपनाह हमें ही कोई ने इनाम देवे, हमें ही कोई ने भेंट देवे, हमें ही कोई ने पुरस्कार में 5 सोवन री मोहरां देवे। पण मोहरां देवे कुण? बादशाह तो वा बात सुणन केवे, भाई आ सुणियोड़ी है और कोई नई सुणाओ। अब लई जाणकार वे, कविता करण आळा, दूहा, छंद, सुरटा, मंत्र, श्लोक और कई बातां बतावण आळा जाणीकार वे। बादशाह री कचेड़ी रे मांई पुरस्कार, इनाम रे और 5 सोना री मोहर भी लोभ हूँ आवे। पण बादशाह बाणी बात सुणन कह दे, भाई आ सुणना में आयोड़ी, कोई नवी सुणाओ। तो बीरबल है जिको मन रे मांई विचार आयो, कियो हजूर जहांपनाह, यूं तो है जिको इनाम है जिको कोई ने देवे कोनी। और हजूर आला जहांपनाह सुल्तान कनूं इनाम लेणो। तो आपने अर्ज करां। बीरबल देखन बोलियो, कियो हजूर, हगळां री थे बातां हुणो, कोई 100 कोस हूँ आवे, कोई 10 कोस हूँ आवे, कोई 20 हूँ आवे, कोई 50 हूँ आवे। और जाणकार आपने वार्ता सुणावे, सरलार्थ री बतावे, भावार्थ री बतावे, गूढ़ार्थ री बतावे। और वे थे हगळी पूर्णता सुणो और सुणन पछे केवो सुणियोड़ी। कोई केड़ी भी बात बतावे, घर गिरस्ती री बतावे, तो भी थे को भाई इणो अर्थ तो है न सुणियोड़ी। एक बात हजूर जहांपनाह, बीरबल कियो, मैं भी आपने सुणाऊं। अगर आपरे सुणियोड़ी है तो कह देजो सुणियोड़ी, और नी हुणियोड़ी है तो 5 सोना री मोहरां आपने भेंट देणी पड़ी, इनाम पुरस्कार में देणो पड़े। बादशाह अकबर देखन बोलियो, कियो भाई बीरबल, अगर सुणना में नी आई है तो आपने 5 सोवन री मोहरां मिली। बीरबल देखन कियो, हजूर, पुराणी वार्ता है, अब विनी कोई लिखा पढ़ी तो है कोनी। एन पुराणी समय रे मांयने घट्योड़ी घटना है। म्हारे दादा जी का बहुत अच्छा विद्वान वक्ता, शास्त्र पुराणां रा जाणकार, ज्योतिष रा जाणकार हा। तो म्हाणे नगर में आगला ही दादाजी रो बहुत आदर सम्मान हो। जठे कठे ही यज्ञ, पाठ, पूजा, होम, प्रतिष्ठा, गृह प्रवेश, कोई भी ब्याव, शादी, मरतंग है तो, मौत मृत्यु है तो भी म्हारे क्रिया कर्म काम काज सब दादाजी करता। तो वाने दक्षिणा रे मांई खूब धन संपदा मिली और वे सोनो ही सोनो है जिको इकट्ठो करियो। सोनो ज्यादा इकट्ठो होयगो जणा एक दिन बैठ विचार कर सोना री घंटी है जिको बणाई ली। और कियो भाई, यूं तो आटो पीसणे काम आई, और जे कोई चोर डाकू लुटेरा धाड़ैत आई तो माथे ओढ़ाई देवां, जणा जाणी के भाई आ तो एक पत्थर री घंटी है, एन इनो आपां कांई करां। आगू ही विनो पहचान है जाई, कपड़ो आगो लेवणो काम ही रे को। यूं हिसाब हूं एक सोना री घंटी बणाई। धन संपदा ही हगळी जकी वा सोना री घंटी रे मांई लगाई दी। और दादाजी गुजरगा, दादाजी रे लारे चोखो खर्च खातो करियो, एन चोखो टाणो काढ़ियो। धन हा कोनी, पिताजी में नेनप पड़गी, घंटी लिया फिरिया, तो 60-70 किला री घंटी, आ वी घंटी ने अडाणे कुण मेले? आपरे दादाजी रे कने आया, तो वे अडाणे राखी। म्हाणे पिता बड़ा विया, जिते आपरे दादाजी गुजरगा, म्हारो जन्म हुयो, एन आपरे पिताजी कने जाता जिते म्हारे ही पिताजी गुजरगा। हजूर, मैं मोटो हुयो, एन आपरे आगे प्रधान रिया और कीं चोखी कमाई करी। एन आज थोड़ा घणा पैसा इकट्ठा ही हुया है। तो मैं कियो भाई, समय और टाइम देख हजूर ने या नई बात आपां आळी बतावां, जिको हजूर रे सुणियोड़ी है कि नी है। बात बहुत पुराणी है। अगर आपरे हजूर जहांपनाह सुणियोड़ी है तो बताओ। बादशाह अकबर करियो मन में विचार, एन हसण लाग, कियो रे बीरबल बेटी रा बाप, आ बात तो भाई सुणना में नी आई। अब कह दे सुणना में आई, सुणियोड़ी तो पांच मोहरां लावो। सुणियोड़ी है, नी सुणियोड़ी, नी सुणियोड़ी जणा तो कह दे के भाई पांच मोहर लागे सिर्फ। और कह दे भाई बीरबल या बात तो सुणियोड़ी है तो भाई म्हारे दादा वाली घंटी लाओ। कमूं कम 70-75 किला सोना रा वजन में। कियो यार बीरबल, ये बात सुणना में नी आई। नी आई हजूर, जणा आप सोना री गट्टी है जिको लाओ, पांच सोना री मोहर लाओ, और कह दे के आ तो हुणियोड़ी तो गट्टी लाओ। तो आपने अर्ज करां, हाजिर जवाबी बीरबल हां, और बादशाह ने कोई भी अड़चन होती, जी जागा कोई जरूरत पड़ती, बी जागा।